सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 15 अगस्त स्वतंत्रता दिवस है। 19वां स्वतंत्रता दिवस पर जगह जगह फहराए प्यारा तिरंगा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज लाल किला पर 12वां बेर फहरौतन तिरंगा। सुप्रीम कोर्ट बिहार में 65 लाख वोटर जिनका नाम हटावल गए है सभ्य के ब्यौरा वेबसाइट पर डाले के कैलक है अपील। ऑपरेशन सिंदूर में अदम्य साहस लेल बामन बहादुर के दिल जाए सर्वोच्च वीरता सम्मान। छत्तीसगढ़ के बस्तर के 14 गांव में ई बेर पहिल बेर फहरौतक तिरंगा। मुख्यमंत्री योगी के तारीफ करे पर सपा विधायक पूजा पाल के पार्टी से निलंबित कर देवल गए। देश देशांतर मगहिया दलान अपन 220वां ऑनलाइन कार्यक्रम में धर्म, अध्यात्म और साहित्य पर परिचर्चा के आयोजन कैल, जकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैल का। मध्य प्रदेश के राजनंद गांव में एगो सड़क दुर्घटना में 6 कार सवार के हो गए दर्दनाक मौत। नवादा के पूर्व विधायक राजवल्लभ यादव के रेप मामला में 9 बच्छर बाद सबूत के अभाव में कर देवल गए बरी। जम्मू कश्मीर के किश्तवाड़ में बदरी फटे से 65 आदमी के है मौत के खबर। अनुमान ये भी लगावल जा रहा है कि ढेरे लोग अभी है लापता। आज अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप और रूसी राष्ट्रपति पुतिन के बीच अलास्का में हुए बातचीत। पाकिस्तान नया आर्मी रॉकेट फोर्स के गठन के घोषणा कैलक है। उन्हें पीओके में बाढ़ से भारी तबाही, 32 आदमी के है मौत के खबर। गया जी जीवीएम कॉलेज मनौलक अपन 73वां स्थापना दिवस। गया जी के ऐतिहासिक गांधी मैदान में आज बिहार सरकार के पर्यावरण मंत्री सह प्रभारी मंत्री डॉक्टर सुनील कुमार करतन झंडोत्तोलन। गोपालपुर पुल पर अनियंत्रित वाहन के चपेट में आवे से बहेरी गांव के रोशन और उनका पत्नी रिंकू के हो गए मौत। इमामगंज के विश्रामपुर मोड़ भीर 42 कार्टून में 417.75 लीटर दारू पुलिस कैलक बरामद। मगध के आईजी छत्रनील सिंह प्रधानमंत्री के जहां कार्यक्रम मगध विश्वविद्यालय भी हो रहा है ओकर कैला निरीक्षण। और अब कुछ खेल के समाचार। पीएसजी जीतल यूईएफए सुपर कप खिताब। लिएंडर पेस के बाबूजी डॉक्टर बेस के 80 बच्चर के उम्र में हो गए देहांत। वो हॉकी टीम के सदस्य हलन जब हॉकी टीम कांस्य पदक ओलंपिक में जीतल हल, माने बाप और बेटा दोनों ओलंपियन हल। दक्षिण अफ्रीका के साथे खेले लेल ऑस्ट्रेलियाई टीम के घोषणा कर देवल गए है। उन्हें शवालेंग सत्र में 50वीं जीत हासिल कैलन है। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।